शकीना बाइबल चर्च की जानिब से आप सबको सलाम। आज फिर पहला इतवार है और आपको बताया गया था कि हम शकीना चर्च में हर साल का एक टॉपिक रखते हैं, फिर हर 3 महीने का, फिर हर माह का और फिर हर संडे का। और इस साल का जो टॉपिक था वो था द ईयर ऑफ ट्रांसफॉर्मेशन या तब्दीली का साल। और हम मुख्तलिफ़ किरदारों को देखते हैं। पहले इतवार हम एक ख़ातून को देखते हैं कि उसकी वसीले से किस तरह तब्दीली आई। आज की जो ख़ातून आपके सामने पेश करने को हूँ वो है दबूरा, जिसे इंग्लिश में डेबरा कहते हैं। दबूरा वो वाहिद ख़ातून है बाइबल में जो एक जज थी। कोई और जज या काजी बाइबल में नहीं है जो कि ख़ातून हो। और ना सिर्फ वो जज थी बल्कि उसके और भी बहुत सारे एरियाज़ में खिदमत थी। यानी वो एक प्रोफिटस थी, नबिया थी, वो जज भी थी, वो मिलिट्री लीडर भी थी, वो सॉन्ग राइटर भी थी। उसने एक गीत भी लिखा और खिदमत का भी सरअंजाम देती थी। और उससे ज़्यादा ये कि वो अपने आप को बनी इसराइल की माँ भी कहती थी। ये सारी बातें हम कुज़ात 4 और 5 बाब में पढ़ते हैं। मूसा जो दबूरा से पहले था वो भी नबी था, और दाऊद जो इसके दबूरा के बाद था वो भी नबी था, और ये बीच में थी जो कि नबिया थी। और इसका ज़िक्र जो बाइबल में है वो हम देखते हैं कि अगर हिस्ट्री को देखा जाए तो ये सन 12 कबल मसीह में काजी और बतौर लीडर इसराइल में थी। और इसकी लीडरशिप के टोटल साल 60 बरस थे। पहले 20 बरस बहुत मुश्किलात में से गुजरी क्योंकि कनानी इनके ख़िलाफ़ थे और इसराइल को बहुत दबाते थे, उनको बहुत परेशान करते थे। लेकिन कनानियों की जंग के बाद 40 बरस अमन में रहे। और हम देखते हैं कुज़ात 5 बाब 15 आयत में, और इश्कार के सरदार दबूरा के साथ साथ थे, जैसा इश्कार वैसा ही बर्क था। वो लोग उसे हमरा झपट कर वादी में गए, रूबन की नदियों के पास बड़े बड़े इरादे दिल में उठाए हुए। सो ये एक नबिया थी और एक लीडर भी थी। और जैसे कि आपको बताया गया 60 बरस तक उसने बनी इसराइल कौम पर लीडरशिप की। दबूरा का मतलब क्या है? इंग्लिश में अगर हम देखें तो उसका मतलब है बी, हनी बी भी हो सकता है, यानी मक्खी या शहद की मक्खी। और दबूरा अपने आप को इसराइल की माँ कहती है, जो कि बाइबल में सबसे बड़ा रुतबा है, माँ का रुतबा। जैसे यूसुफ अपने आप को फ़िरौन का बाप कहता है, और ये हम पैदाइश 45 बाब 8 आयत में पढ़ते हैं। बस तुमने नहीं बल्कि खुदा ने मुझे यहाँ भेजा, और उसने मुझे गोया फ़िरौन का बाप और उसके सारे घर का खुदावंद और सारे मुल्क मिस्र का हाकिम बनाया। इसके अगर फैमिली कनेक्शंस देखें तो हमें बाइबल में सिर्फ एक ही जगह मिलता है कि वो लफ़ी दूध की बीवी थी। उसकी औलाद का कोई जिक्र नहीं, उसकी बाकी फैमिली का हमें कुछ पता नहीं। दबूरा की कहानी कुछ इस तरह से है कि वो इसराइल में नबिया थी और जज थी, काजी थी। लेकिन वो ऐसी हमारे सामने ईमान की मिसाल है कि उसके वसीले से बनी इसराइल ने बहुत बरकत पाई। क्या आप कभी ऐसे मुश्किल हालात में से गुजरे हैं जब पता ना चले कि क्या करना है? मैं आपको ये बताती हूँ, जैसा दबूरा ने किया, वो ईमान पर खड़ी हुई और उसने खुदा की आवाज़ को सुना, और जो कुछ खुदा ने उसे कहा उसने उसे पूरा किया। खुदा ने उसे हुक्म दिया, खुदा ने उसे बताया कि एक शख्स बर्क को वो बुलाए और बर्क को कहे कि वो तबूर के पहाड़ पर जाए और अपने साथ 10,000 मर्द लेकर जाए, ताकि वो कनानियों को शिकस्त दे सकें, इन्हें फ़तह मिले और कनानियों से वो आज़ाद होकर अमन में ज़िंदगी बसर करें। जो ही दबूरा ने ये बात सुनी खुदा से, उसने बर्क को बुलाया। लेकिन बर्क वो शख्स था जो कि खुद एक लीडर था, खुद कमांडर था, आर्मी चीफ था, लेकिन वो अकेले जाते हुए घबराया। उसने कहा दबूरा से कि अगर तू मेरे साथ जाएगी तो मैं जाऊंगा जंग पर, और अगर तू नहीं जाएगी
تو मैं नहीं जाऊंगा। एक कमांडर होते हुए वो घबरा गया। उसने कहा अगर तू जाएगी तो फिर मैं जाऊंगा, वरना नहीं जाऊंगा। लेकिन दबूरा ने कहा मैं ज़रूर जाऊंगी, क्योंकि खुदा ने उसे कहा था कि वहाँ पर जाने से इन्हें फतह मिलेगी। और वो गई, और खुदा ने कहा कि जो कनानियों का कमांडर इन चीफ है, जो लश्कर का सरदार है जिसका नाम सीसरा है, वो मैं तुम्हारे हाथ में कर दूंगा। हम गुज़ार 4:7 में पढ़ते हैं, और मैं नहर फैजून पर याबीन के लश्कर के सरदार सीसरा को और उसके रथों और फौज को तेरे पास खींच लाऊंगा और उसे तेरे हाथ में कर दूंगा। ये खुदा ने कहा था, ये वादा किया था। और दबूरा इस बात को जानती थी, वो समझ गई थी कि जब खुदा ने कहा है तो वो पूरा करेगा, चाहे वो इंसानों की नज़र में नामुमकिन मालूम हो। आप देखेंगे कि उसने, दबूरा ने किस तरह ईमान का कदम बढ़ाया, और उसने उसी वक्त बर्क को बुलाया, लेकिन बर्क थोड़ा सा घबराया। जब हम ईमान पर खड़े होते हैं तभी हम फतह पाते हैं। फेथ लीड्स टू क्रशिंग विक्ट्री। हम फतहमंद उसी वक्त होते हैं जब हमें खुदा कुछ कहता है, खुदा अपने मंसूबे जाहिर करता है, और हम उन मंसूबों पर यकीन करते हुए ईमान का कदम बढ़ाते हैं। आज हर जिंदगी में कोई ना कोई जंग है। हर कोई कनानियों से जंग नहीं लड़ने जा रहा, लेकिन हर मसीही के सामने कोई ना कोई जंग ज़रूर है। रैल्फ मोहनी कहते हैं क्रिश्चियन लाइफ इज़ एवरी डे बैटल एंड एवरी डे विक्ट्री इन द नेम ऑफ जीसस। और ये जंग हम उसी वक्त जीत सकते हैं जब हम ईमान पर खड़े हों और खुदा की आवाज़ को सुने, और जो कुछ खुदा कहता है उसके मुताबिक ना सिर्फ ईमान लाए बल्कि ईमान पर अमल भी करें। उसके पास जो सीसरा है, उसके पास 900 लोहे के रथ थे, और उसको उन पर बड़ा फख्र था। 900 लोहे के रथ थे, जो कि आज भी हमारे सामने हैं, कि ऐसे रथ जो हमें एहसास कमतरी, जो हमें मायूसी की तरफ खींचते हैं, जो हमें ये कहते हैं कि तू नाकाम हो जाएगा, लेकिन खुदा आपको इन चीज़ों से रिहाई बख्शना चाहता है। खुदा के सामने ये कुछ भी नहीं है। आप अपने आप को खुदा पर ईमान लाकर देखें और जांचें और देखें कि खुदा कितना भला है। इब्रानियों 10:39 में लिखा है, लेकिन हम हटने वाले नहीं कि हलाक हों, बल्कि ईमान रखने वाले हैं कि जान बचाएं। हम हटने वाले नहीं, जो खुदा कहता है उससे हम कभी नहीं हटेंगे। बनी इसराइल ने आहूद की हुकूमत में रूहानी तौर पर तरक्की की, लेकिन उसकी मौत के बाद खुदा ने इसराइलियों को की तरबियत के लिए इजाज़त दी कि याबीन उन पर बादशाह हो, और उसके याबीन की हुक्मरानी और उसके लश्कर का सरदार सीसरा हो। जब इसराइली खुदा उनके हजूर चिल्लाए तो खुदा ने उनकी आवाज़ को सुना और एक खातून को खड़ा किया जिस नाम दबूरा, ताकि वो इसराइलियों को कनानियों के हाथ से छुड़ा सके। पुराने अहदनामे में हम देखते हैं कि जब भी कोई कौम नाफरमान होती थी तो खुदा उन पर ऐसे लोगों को हुक्मरानी करने देता था ताकि उनकी तरबियत हो, क्योंकि इब्रानियों 12:6 में लिखा है, क्योंकि जिससे खुदावंद मोहब्बत रखता है उससे तंबीह भी करता है। सो खुदा जिससे मोहब्बत रखता है उसे तंबीह करता है। याबीन और सीसरा की वजह से इसराइल मुसलसल ख़तरे में रहते थे, और दबूरा को ये बात पता थी। वो मुसलसल एक प्रेशर में, एक दबाव में थे। खुदा का ये मंसूबा था कि इसराइलियों को इससे छुड़ाए, और ये मंसूबा खुदा ने दबूरा पर जाहिर किया और उसे बताया कि किस तौर से ये होगा। उसने बर्क को भेजना था 10,000 आदमियों की फ़ौज के साथ, ताकि कनानियों का मुकाबला करें। उस दौर में सीसरा को, जैसे मैंने बताया, उन 900 लोहे के रथों पर बहुत फ़ख्र था। लेकिन हुआ क्या, जब वो जंग के लिए गए तो जंग तो उन्होंने फतह कर ली, लेकिन सीसरा बच निकले। पर उसके बाद ऐसा हुआ कि एक औरत को खुदा ने खड़ा किया जिसका नाम याएल था।
تو یائل نے اسے دودھ اور مکھن کھلا کر جب وہ سو گیا سیسرا، تو اس نے ایک میخشو یعنی ہیمر لیا اور ایک میخ یعنی کہ کیل، لوہے کا کیل لیا اور اس کی کن پٹی پہ رکھ کر ٹھوکا اور سیسرا مر گیا۔ سیسرا کی موت اس طرح سے ہوئی۔ اس کا فخر تو 900 لوہے کے رتھوں پر تھا، لیکن ایک ہی لوہے کے کیل سے وہ فخر سارا ٹوٹ گیا اور اس کی جان جاتی رہی۔ ہم آج کس چیز پر فخر کر سکتے ہیں؟ ہمارا فخر کس پر ہونا چاہیے؟ کیا ہم گھوڑوں اور رتھوں پر؟ کیا ہم لوہے کے رتھوں پر؟ کیا ہم عزت، شہرت، پیسہ، دولت، اس زندگی پر فخر کر سکتے ہیں؟ نہیں۔ پولوس تو کہتا ہے خدا نہ کرے کہ میں کسی اور بات پر فخر کروں سوائے یسوع مسیح کی صلیب کے۔ آج ہمارا فخر خدا کا کلام ہے جو ہمارے قدموں کے لیے چراغ اور راہ کے لیے روشنی ہے۔ آج ہمارا فخر یسوع کے نام پر ہے، وہ نام جو سب ناموں سے اعلیٰ ہے، جس نام کے آگے ہر ایک گھٹنا جھکتا ہے۔ آج ہمارا فخر یسوع کے خون پر ہے اور آج ہمارا فخر یسوع کی صلیب پر ہے۔ ان چیزوں کے سوا ہمارا فخر کسی چیز پر نہیں ہونا چاہیے۔ ہم سیسرا کے لیے دیکھتے ہیں 900 رتھ، لوہے کے رتھ اس کا فخر تھے، ایک ہی لوہے کے کیل سے وہ فخر ٹوٹ گیا۔ دبورا کے حوالے سے اگر ہم دیکھیں تو اس کا دل ایک لیڈر کا دل تھا۔ چند ایک باتیں ہم دبورا کے حوالے سے دیکھیں گے کہ شی واز این آئیڈیل لیڈر، وہ ایک مثالی لیڈر تھی اور اس نے اسرائیلیوں کو کنانیوں سے چھڑایا۔ پھر ہم دبورا کے حوالے سے دیکھتے ہیں کہ دبورا خدا کی رہنمائی میں چلتی تھی اور برق جو ایک ملٹری لیڈر تھا اس کی اس نے بڑی مدد کی۔ دبورا کی مدد سے کنانیوں کے سپہ سالار سیسرا کو شکست ہوئی۔ بائبل واضح طور پر بتاتی ہے کہ دبورا ایک قاضی تھی، جج تھی، اور بائبل میں یہ بھی واقعہ ہے کہ دبورا نبیہ تھی۔ ہم دبورا کی لیڈرشپ کی بہت سی خصوصیات دیکھ سکتے ہیں، لیکن چند ایک آج ہم آپ تک پہنچائیں گے۔ نمبر 1، وہ خدا سے حکمت حاصل کرتی تھی۔ شی واز وائز اینڈ شی ہیڈ ڈیوائن وزڈم فرام گاڈ۔ لوگ اس کی رہنمائی کے لیے اور اس سے صلاح لینے کے لیے اس کے پاس آتے تھے۔ قضات 4:4 میں لکھا ہے، اس وقت لفیدوت کی بیوی دبورا نبیہ بنی اسرائیل کا انصاف کیا کرتی تھی۔ وہ سارے کام حکمت سے سر انجام دیتی تھی، اور یہ حکمت اس کی اپنی حکمت نہیں تھی بلکہ الہی حکمت تھی۔ وہ خدا سے حکمت حاصل کر کے یہ سارے کام سر انجام دیتی تھی۔ دوسری بات جو اس کی لیڈرشپ میں ہم دیکھتے ہیں، اس کی اپروچبلٹی، وہ سارا وقت اویلیبل ہوتی تھی، لوگ اس کے پاس آسانی سے پہنچ سکتے تھے، وہ لوگوں کی مدد کے لیے تیار رہتی تھی۔ قضات 4:5 میں لکھا ہے، وہ افرائیم کے کوستانی ملک میں راما اور بیتیل کے درمیان دبورا کے کھجور کے درخت کے نیچے رہتی تھی، اور بنی اسرائیل اس کے پاس انصاف کے لیے آتے تھے۔ لوگوں کو پتا تھا وہ کہاں ہے، لوگوں کو پتا تھا کہ وہ ہمارے لیے اویلیبل ہے، لوگوں کو پتا تھا ہم جب چاہیں اس کے پاس جا سکتے ہیں۔ اور ایک لیڈر کے لیے بہت ضروری ہے کہ وہ لوگوں کے لیے اپروچبل ہو، لوگ اس تک پہنچ سکیں۔ تیسری چیز جو ہم دیکھتے ہیں، ہر سینسٹیوٹی ٹو گاڈ، اس کے کان خدا کے لیے حساس تھے۔ وہ خدا کی آواز کو سنتی تھی، سمجھتی تھی، اور اس پر ایمان بھی رکھتی تھی اور آگے بھی بڑھتی تھی، قدم بھی اٹھاتی تھی۔ صرف ایمان ہی نہیں بلکہ ایمان کے مطابق عمل بھی کرنا ضروری ہوتا ہے۔ قضات 4:6 میں لکھا ہے، اور اس نے قادس نفتالی سے ابی نوئم کے بیٹے برق کو بلا بھیجا اور اس سے کہا، کیا خداوند اسرائیل کے خدا نے حکم نہیں کیا کہ تبور کے پہاڑ پر چڑھ جا اور بنی نفتالی اور بنی زبولون سے 10,000 آدمی اپنے ساتھ لے لے؟ وہ جانتی تھی کہ خدا برق سے کیا چاہتا ہے، کیونکہ وہ خدا کے لیے حساس تھی۔ چوتھی بات جو ہم اس کی لیڈرشپ کے دل میں دیکھتے ہیں، شی واز اے لیڈر آف لیڈرز۔ برق اسرائیلیوں کا ملٹری لیڈر تھا، اور
वो दबूरा नबिया थी और मिलिट्री लीडर के नीचे हज़ारों लोग थे जिन पर वो कमांड करता था, लेकिन दबूरा वो शख्सियत है जिसने बर्क को फ़ैसला लेने में मदद की, उसकी रहनुमाई की और उसके साथ साथ चली और उसके साथ उसको मुसलसल हदायत देती रही। गुज़ार 4 बाब 14 आयत में लिखा है, तब दबूरा ने बर्क से कहा कि उठ, क्योंकि यही वो दिन है जिसमें खुदावंद ने सीसरा को तेरे हाथ में कर दिया है। क्या खुदावंद तेरे आगे नहीं गया? तब बर्क और वो 10,000 मर्द उसके पीछे पीछे कोए तबूर में गए। 5वीं बात जो हम इसके हवाले से देखते हैं कि वो बड़ी दिलेर थी, वो उसके साथ चलने के लिए तैयार होगी जंग में। आप सोचें, इसराइलियों की फ़ौज थी और बर्क था उनका लीडर, और सामने कनानियों की बहुत बड़ी फ़ौज थी जिनकी सिपह सलार, लश्कर का सिपह सलार था सीसरा। उनके साथ जंग लड़ने के लिए वो खुद गई, एक खातून होते हुए। गुज़ार 4 बाब 9 आयत में उसने कहा, मैं ज़रूर तेरे साथ चलूँगी। सो दबूरा के किरदार में हमें कैसी दिलेरी नज़र आती है। वो एक दिलेर खातून थी, वो पीछे नहीं हटी। उसने कहा, मैं ज़रूर बर्क तेरे साथ जाऊँगी और तुझे हदायत भी दूँगी, क्योंकि मेरा ईमान है कि खुदा ने हमें फ़तह दे दी है। 5वीं चीज़ जो हम छठी चीज़ जो हम देखते हैं वो है, शी अंडरस्टैंड्स हर रोल ऑफ लीडरशिप। वो समझती थी, वो जान गई थी कि मेरी लीडरशिप की जिम्मेदारियां क्या हैं और इसराइल को मैंने किस तरह लीड करना है। गुज़ार 5 बाब 2 आयत में लिखा है, पेशवाओं ने जो इसराइल की पेशवाई की और लोग खुशी खुशी भर्ती हुए, उसके लिए खुदावंद को मुबारक कहो। वो मान गई कि उसके लीडरशिप खुदा की तरफ से है। वो जानती थी कि खुदा ने उसे लीडर मुकर्रर किया है और वो अपनी जिम्मेदारियों को समझती और उन्हें खूब निभाती थी। 7वीं बात, हर हार्ट वॉज विद हर पीपल। उसका दिल लोगों के लिए था, उसका दिल अपने लोगों के साथ था, उसके दिल में बनी इसराइल कौम थी। और जब तक हम एक लीडर अपने दिल में अपने कौम का दर्द ना रखे, वो लीडरशिप में कामयाब नहीं हो सकता। गुज़ार 5 बाब 9 आयत में लिखा है, मेरा दिल इसराइल के हाकिमों की तरफ लगा है जो लोगों के बीच खुशी खुशी भर्ती हुए, तुम खुदावंद को मुबारक कहो। उसका दिल हाकिमों और लोगों में लगा हुआ था। और आखिरी बात जो बहुत ज़रूरी है और आज हमारे लिए भी ज़रूरी है कि इन सारी बातों से तमाम फतह याबियाँ, तमाम कामयाबियाँ, तमाम काम जो खुदा हमारे वसीले करता है, हमने जलाल किसको देना है? उसने शी न्यू शी हैड टू गिव ग्लोरी टू गॉड, ऑनर टू गॉड। आज हमने भी अपनी तमाम कामयाबियों के लिए खुदा को ही जलाल देना है। और गुज़ार 5 बाब 3 आयत में, ए बादशाहो सुनो, ए शहजादों कान लगाओ, मैं खुद खुदावंद की सताइश करूँगी और खुदावंद इसराइल के खुदा की मदद होगी। जब जंग जीत कर आए, उसने खुदावंद ही को जलाल दिया, उसने उसी की सताइश की कि खुदावंद भला है, उसी ने मदद की। वो जानती थी कि खुदा ने पहले ही उसे बता दिया था कि फ़तह उन्हें ज़रूर मिलेगी और उसने उसको ले लिया था। आज खुदा हमें कुछ कहता है और थोड़ी देर बाद अगर ना हो, जैसे उसने बर्क को बुलाया और वो जाने के लिए तैयार ना हुआ, तो वो बेदिल भी हो सकती थी, लेकिन वो जान गई थी कि अगरचे ये काम बहुत मुश्किल है, मुझे भी इसके साथ जाना पड़ेगा, मैं ज़रूर जाऊंगी, क्योंकि खुदा ने वादा किया है कि वो सीसरा को हमारे हाथ में कर देगा। सो हम इसके किरदार से क्या सीखते हैं? चंद एक बातें हैं जो हम उसके किरदार से सीखते हैं। नंबर 1 कि खुदा के कलाम पर भरोसा करें। वी शुड ट्रस्ट द वर्ड ऑफ गॉड। जब खुदा ने कह दिया है तो वो हो गया, दैट्स इट। उसने बैठ के सोचा नहीं कि पता नहीं ऐसा करने से क्या हो जाएगा, मैं जाऊंगी, फ़ौज के साथ जाऊंगी, मेरे साथ क्या होगा। उसने सोचा नहीं, उसने एकदम फैसला लिया कि ये खुदा कह रहा है तो खुदा मेरे साथ है और जो चीज़ें मुझे दरकार हैं खुदा वो खुद अपने वक्त पर मुहैया करेगा। सो आज की नौजवान ख़वातीन के लिए ज़रूरी है कि खुदा के कलाम पर भरोसा रखें।
اگر خدا آپ کو کچھ کہتا ہے، چاہے وہ دنیا کی نظر میں ناممکن ہو، شاید وہ دنیا کی نظر میں مشکل ہو، لیکن خدا سب کچھ کرنے میں قادر ہے۔ خدا پر بھروسہ رکھیں اور ایمان کا قدم اٹھائیں۔ جو کچھ خدا نے کہا وہ ضرور پورا کرتا ہے۔ دوسری بات اس کے کردار سے ہم دیکھتے ہیں کہ ہم نے جو کچھ خدا نے کہا ہے اس کے آرڈر کو بھی سمجھنا ہے، اس کے حکموں کی بھی تعمیل کرنی ہے، اور مردوں کے کردار کو بھی دیکھنا ہے۔ لیڈرشپ میں مردوں کو پیچھے نہیں چھوڑنا، خدا کے حکموں کی فرما برداری کرنی ہے۔ اور دبورہ ساتھ گئی لیکن خود لیڈر بن کے نہیں گئی، وہ برق کی پیچھے رہ کے رہنمائی کرتی تھی۔ لیڈر وہی تھا۔ قضات 4:9 میں لکھا ہے، اس نے کہا میں ضرور تیرے ساتھ چلوں گی، لیکن اس سفر سے جو تو کرتا ہے تجھے کچھ عزت حاصل نہ ہوگی، کیونکہ خداوند سیسرا کو ایک عورت کے ہاتھ بیچ ڈالے گا۔ اور دبورہ اٹھ کر برق کے ساتھ گئی۔ وہ دبورہ صرف برق کو یہ بتانا چاہ رہی تھی کہ تیرا فوکس غلط ہے، تو خدا پر بھروسہ رکھنے کی بجائے مجھ پر رکھ رہا ہے، میری قوت پر رکھ رہا ہے، تیری نگاہیں خدا پر ہونی چاہیے تھی۔ آج ہم اپنے جو بھائی ہیں خدمت میں، ہم ان کی رہنمائی کے لیے ان کے ساتھ چل سکتے ہیں، ان کی ہدایات کر سکتے ہیں، ان کے مددگار بن سکتے ہیں، لیکن ہم ان کو پیچھے نہیں چھوڑ سکتے۔ اور اگر محبت سے، جیسے دبورہ نے کہا، بتایا اس کو کہ تیرا فوکس غلط ہے، تو خدا پر خود بھروسہ رکھ، تو مجھ پر کیوں بھروسہ رکھتا ہے؟ میں تو ایک خاتون ہوں، اور خدا کبھی بھی کوئی ایسا کام نہیں کرتا جب تک کہ وہ اپنے نبیوں پر ظاہر نہ کرتے۔ خدا نے دبورہ جو ایک نبیہ تھی، اس وقت کی پروفیٹک وائس تھی، اس پر یہ ظاہر کر دیا تھا کہ فتح انہیں ضرور ملے گی۔ ایک بائبل کالج کی اسٹوڈنٹ تھی، اس نے اپنی ٹیچر سے سوال کیا کہ مجھے خدا نے یہ خدمت دی ہے، اور شاید اس لیے دی ہے کہ اس کام کے لیے کوئی مرد فیل ہو گیا ہے۔ تو ٹیچر نے پوچھا یہ خیال تجھے کہاں سے آیا؟ اس نے کہا دبورہ کی کہانی سے، کیونکہ کوئی مرد تھا جو فیل ہو گیا، تو اس کی جگہ خدا نے دبورہ کو اٹھا کھڑا کیا۔ کیا آپ ایسا سوچتے ہیں؟ آپ کا کیا خیال ہے؟ کیا خدا اس وقت خواتین کو اٹھا کھڑا کرتا ہے جب کوئی مرد فیل ہو جائے؟ یقیناً نہیں۔ آپ ساری بائبل میں دیکھیں، خدا نے مختلف رولز دیے ہیں، مختلف خدمات دی ہیں۔ جب سن 12 بفور کرائسٹ یا قبل از مسیح ایک خاتون کو خدا نے ملٹیپل منسٹریز دیں، 11 قاضیوں کا ذکر ہے اس کے ساتھ جو مرد تھے، اور یہ واحد ہے پوری بائبل میں جو جج تھی۔ تو کیا وہ کسی کا طرفدار ہے؟ خدا کسی کا طرفدار نہیں۔ خدا نے مختلف کردار اسے دیے، مختلف کرداروں میں سے استعمال کیا، اور وہ ہر ایریا میں خدا کے ساتھ ساتھ چلی۔ اس کا اخلاقی کردار بہت اچھا تھا، لوگ اس سے محبت رکھتے تھے، لوگ اس کی عزت کرتے تھے، اور اس کی خدمت پر کسی نے کبھی انگلی نہ اٹھائی تھی۔ شی واز اے وومن ہو چینجڈ ہسٹری۔ اس نے تاریخ کو بدل دیا۔ جیسا کہ میں نے پہلے بھی بتایا کہ وہ واحد خاتون تھی جس کا ذکر بائبل میں بطور جج ہوا ہے، کوئی اور اس کے بعد نہ اس سے پہلے تھی۔ اور پھر ہم اس کا ملٹری رول بھی جو ہے، جنگ میں جانا، فوج کے ساتھ جانا، یہ بھی بہت منفرد ہے۔ خواتین اکثر جنگ میں نہیں جاتی تھیں۔ پھر ہم یہ دیکھتے ہیں کہ ایک میل لیڈر برق نے اس سے صلاح لی۔ اس دور میں بھی اور آج کے دور میں بھی مرد اکثر خواتین سے صلاح لینا پسند نہیں کرتے، لیکن برق نے اس سے صلاح لی۔ یہ بھی ایک ہسٹری کی بات ہے کہ اس نے اس سے مدد مانگی اور صلاح لی۔ وہ نفی دود کی بیوی تھی، لیکن اس کی اولاد کا کہیں ذکر نہیں۔ پھر بھی وہ خود کو اسرائیل کی ماں کہتی ہے، جو اس وقت میں بہت بڑا رتبہ تھا، سب سے بڑا رتبہ تھا کہ وہ ایک ماں کہلائی۔ وہ اپنے آپ کو مدر آف اسرائیل کہتی ہے۔ یقیناً اس میں ماں کی ممتا نظر آتی ہوگی، ماں کی محبت، لوگ اس کی طرف کھنچے آتے تھے، اور وہ ان کے ساتھ محبت سے ڈیل کرتی تھی، ہر کسی کے لیے اویلیبل ہوتی تھی، اور ہر کسی کے ساتھ انصاف کرتی تھی، کسی کی بھی طرفدار نہیں تھی۔ آج کی بیٹیوں اور بہنوں کے لیے چیلنج ہے کہ اگر
دبورہ کو خدا اس دور میں ملٹیپل منسٹریز دے کے خدمت کے لیے استعمال کرتا ہے، تو آج کیوں نہیں؟ ایسا نہیں ہے کہ کوئی مرد فیل ہوگا تو پھر ہی کوئی خاتون خدمت میں آئے گی، لیکن ضروری بات یہ جیسے دبورہ کے کان خدا کی آواز پر لگے تھے اور وہ جانتی تھی کہ اس خدمت کے لیے خدا نے اسے چنا اور بلایا ہے، تو وہ ان باتوں پر بھی مان لائیں۔ آج آپ کے لیے بھی ضروری ہے کہ خدا کی آواز کو سنیں اور اپنا آپ اسے پیش کریں۔ دبورہ نے اپنا آپ اسے پیش کر دیا اور خدا نے اسے خوب استعمال کیا اور تاریخ میں ایک تبدیلی آئی۔ خدا آپ کو برکت۔